सो वाट। उन केला, तारी जवानी चली जाए हाताळी मत चले। वास चले गो फूल सुकाताई। बाबा। तारी जवानी चली जाए हाताळी। वास चले गो, वास चले गो फूल सुकाताई। तारी जवानी चली जाए हाताळी। वास चले गो, वास चले गो फूल सुकाताई। ए तारी जवानी चली जाए हाताळी, वास चले गो, वास चले गो फूल सुकाताई। तारी जवानी चली जाए हाताळी, वास चले गो, वास चले गो फूल सुकाताई। तारी जवानी चली जाए हाताळी, वास चले गो फूल सुकाताळी। परिमळ गेली हौस, फूल देठी आयुष्य, तैसा देह शेवटी। एक दन ये देहेरो शेवट वेवाळो छ। पण संत केला की, अरे ऐक मानव भाई, तू राम नाम घे, नर जन्मामध्ये नरासारखा आला नर संसारी। हा। तू म्हणशील पैसा अडका। वा, वा। हा। पच आपणे शिरे पर चारणारो धडका ढाकेवाळ छ। कोरो कपडा एक दन ढाकन आपणेन वाट लगा देवाळ छ। सोबत काही येवाळ छ काही? हा, हा। कोनी। तू म्हणशील बायको पोर हे तुझ्या मागचे चोर, तू मेल्यावर तुझ्या शिरावर फोडतील खापर। वा, वा, वा। कोनी काही? हा। आज आपण मरेर बाद आपणे शिरे पर हांडी फोडेवाळ छ रे, हा। सोबत काही आयेवाळो कोनी। हा। कारण विचार करा काही, तारी जवानी चली जाए हाताळी, वास चले गो, वास चले गो फूल सुकाताई। तारी जवानी चली जाए हाताळी, वास चले गो, वास चले गो फूल सुकाताई। काळ बेठो वेरो वाटे पायाताणी। वाट देखत उतो मोको मळेताणी। मळी वेळेम जवानी संभाळलनी। वास चले गो, वास चले गो फूल सुकाताई। तारी जवानी चली जाए हाताळी, वास चले गो, वास चले गो फूल सुकाताई। ए काळ बेठो वेरो वाटे पायाताणी। वाट देखत उतो मोको मळेताणी। वा, वा। मळी वेळेम जवानी संभाळलनी। वास चले गो, वास चले गो फूल सुकाताई। तारी जवानी चली जाए हाताळी, वास चले गो, वास चले गो फूल सुकाताई। काळ बेठो वेरो वाटे पाताळी, वाट देखच उतो मोको मळेताणी। पच मळी येळेरे माई जवानीरो भलो करला, हित करला। कोनी काही? हा, और साथोसाथ विजय रामराव जाधव झिलकरी जोडीन 51 रुपया जो धन्यवाद। और साथोसाथ शिवाजी राठोड सेठ 101 रुपया, जीवन रोहिदास जाधव 21 रुपया, विष्णु बळीराम जाधव झिलकरीन 21 रुपया, बाळकृष्ण सकाराम सेठ ये जो कोण ढोलकीवाळेन दिने छ 51 रुपया, विनायक गोपीचंद चव्हाण ये 11 रुपया दिने छ, कार्तिक श्रीराम राठोड पडपोतो वोनु सामती 11 रुपया, धन्यवाद। और साथोसाथ गजानन विनायक राठोड पोतो 21 रुपया। काय चाहिए? अंबिका गजानन राठोड पडपोती, पोती बोडी वोर सामती 11 रुपया। अभिषेक गजानन राठोड पडपोतो वोनु सामती 11 रुपया। रोहित गजानन राठोड पडपोतो 11 रुपया, धन्यवाद। और साथोसाथ अंबादास चव्हाण 21 रुपया, धन्यवाद। बाळू आडे 21 रुपया। बापू हरदाव वीरा छनी, आंग छनी बेटा। बापू आंग छनी, आपण बेठो छ। अब नेमका तो शुरुआत छ। जो ऑफर आहे जो बोलू लागे आलो जाज बाळू भाऊ। हा, हा। आपणे वो यूट्यूब वाळे बाळू भाऊ 11 रुपया रे। हा, वसे हमार प्रदीप राठोड यूट्यूब वाळो। वो कोण दिनो? बाळू भाऊ दिनो छ, वो यूट्यूब वाळो। पवन? हा, ई बाळू रे, टेलर रे। हा, रितेश चव्हाण वोर सामती 11 रुपया देगोच कस। हा, धन्यवाद, धन्यवाद करताणी। काळ आपणे वाटे पर आताणी बेठो वेरो छ। काळ टप्पन छ आपणे पर की कना झपट मार दे काळेर केतु आयनी। कोनी काई? जना सुभाष भिया के, काळाची उडी पडेल बा जेव्हा सोडविना तेव्हा, मायबाप सोडविना, बंधू पाठीशी, बहीण शेजेची, कामिना दूर राहे. पण शेजारी पाजारी आपणे मरणेरे वेळा पर कन कोई आवाळ कोनी. कोनी काई? कारण ओन केलाग, वेजो सावधान लेताणी अनुताप. वा वा. थोडासे को बोध करला मनेप. बोल, बोल. तारे जीवनेरो भलो करला रे. तारी जवानी चली जाय. वेजो सावधान लेताणी अनुताप. वा वा. थोडासे को बोध करला मनेप. अरे भाई. तारे जीवनेरो भलो करला. पच जवानी वेळे पर साधा. कोनी काई? संसारी असावे हसुनी, नसावे भजन करावे वेळोवेळी. वेळोवेळी. कारण भगवानेरो भजन करा, आज बापू चलेगो, ओरे निमतेती भजन करेन मळरोच. ओर साथोसाथ श्रीराम शेषराव जाधव, वोनु सामती 51 रुपया, धन्यवाद. धन्यवाद, धन्यवाद. कारण पच बापूरे निमतेती भजन साधो, भजन सांभळेन बी मळरो किरण. हा. मस्त भजन चालरोच. वा, वा. कोनी काई? हाव नी. कारण ओन केलाग, वीरा बापू हरदावे. हा. ओ उजू मनेमा वीरा बापू हरदावे, ओ उजू मनेमा. वीरा बापू हरदावे, ओ उजू मनेमा वीरा बापू हरदावे, ओ उजू मनेमा. ए वीरा बापू हरदावे. वीरा बापू हर दावरे रोऊं छूं मने म। वीरा पामण आयच रे, आज आपणे बाबलेरे कारण आयच। आज ई मंडप लगाय तो आपणे बाबले कारण लगायच। आज भजनिया भजन बोल रे छ, तो आपणे बापूरे कारण बोल रे छ भिया। आपणो बाप चलेगो, पुन्हा बाप मळेवाळो छेनी रे। हा, और साथो साथ विनायक बंशी राठोड बेटा, ओनू सामती 101 रुपया, धन्यवाद। देवीदास लालसिंग चव्हाण 21 रुपया, ओमकार विजय राठोड पडपोतो, ओनू सामती 21 रुपया, 11 रुपयाचं। जगदीश केशव राठोड पडपोतो, 11 रुपया। बाळू आडे, ओनू सामती 21 रुपयाचं। काई ऑफर कोण दिनो आबेरोळा? ऑफर आपको दे, पूरी दी आओगे ऑफर। हा, ऑफर छे। ऑफर आई तरी आपण पुरा दाचा। हा, मन की बात। ऑफर आई तरी पुरा दाचा आपण। हमार मन की बात चालत। कोणी के? हा। अब आपण चालेतो। करण अनमोल जलम जायवाळो भिया। दुनिया मला काई रेवाळो। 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 ए अनमोल जलम जायवाळो भिया। दुनिया मला काई रेवाळो। अनमोल जलम जायवाळो भिया। दुनिया मला काई रेवाळो। अनमोल जलम जायवाळो भिया, दुनियार मैलार काई रेवाळो छ। सूरत तो जाती रहे, लेकिन कीरत कभी न जाए। कोनी काई? बच्चा, जीवनेर विचार करा, एक दिन तो ई सूरत जावाळ छ। कोनी काई? कीर्ति रूपीरो ठेवा लार मिल जाय छ। ई शरीर चलो जाया, पण एर कीर्तिरो ठेवा लार मिल जावा करम। 84 रो फेरा पर जन्म पराणी। प्रपंचेर हाटे माई वेगी धूड जाणी। वा, वा, वा। आए वसो एकलो जायवाळो। दुनिया मला काई रेवाळो। जायवाळो भिया। दुनिया मला काई रेवाळो। ए, 84 रा फेरा पर जन्म पराणी। प्रपंचेर हाटे माई वेगी धूड जाणी। आए वसो एकलो जायवाळो। या दुनिया मला काई रेवाळो। जायवाळो भिया। दुनिया मला काई रेवाळो। 84 फेरा पर जन्म प्राणी, प्रपंचेर हाटे माई वेगी धूड जाणी, पण जसो आयेची वसो एकलो जायवाळो छी। सोबत काई ले जावाळो कोनी। जना आपणे कपाळेरो रपिया बेटी काढलं छ, सोबत धान्य बांधा जो कोणी वाटे पर छोडलं छ। हा, हा। पण आपणे सोबत काई आवाळो छ? वा। सोबत आव धर्मपत्नी घरेर चौकटे तक आवच भाऊ भिया। हाव नी। काई? हा। धर्मपत्नी घरेर चौकटे तक आवच। हा। पै पामणा सगासेण स्मशान भूमी तक आवच। वा, वा, वा। बेटा तो अग्नि डाग दे तक आवच रे। हाव। ओते त्यांग कोई आवच काई? हा, हा। आयनी करन। किदो मनमानी वेगो रे बेईमान। वा, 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 वा। पाप कर्म काई किदो छेनी कोण जाणा। वा, वा। जसो कर्म वसो फळ मळेवाळो। या दुनिया मला काई रेवाळो। अनमोल जलम जायवाळो भिया। दुनिया मला काई रेवाळो। किदो मनमानी वेगो रे बेईमान। वा, वा। पाप कर्म काई किदो छेनी कोण जाणा। हा, बोल, बोल। जसो कर्म वसो फळ मळेवाळो। या दुनिया मला काई रेवाळो। जायवाळो भिया। दुनिया मला काई रेवाळो। किदो मनमानी वेगो रे बेईमान। पाप कर्म काई किदो छेनी वोन जाण। वा, पण वा। जसो कर्म किदो वसे फळ मळच। हा। जसो कर्म वसो फळ मळेवाळो। भिया दुनियार माई लार काई रेवाळो, जसी जसी कर्तबगारी किये करिया, हा। वसे फळ मळेवाळो छे, दहेरो भरोसो छेनी। शाबास। कोनी काई? ये दहेरो, दम निकल जाएगा चलते चलते, शमा बुझ जाएगी जलते जलते, क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं है किसी का। वा, वा, वा। जिंदगी केरी साथ देवा छेनी, एकलेन आयरो आणि एकलेन जायरो छ। कारण काळो पिळो मोज मजा काई किदो धंदा। काई किदो धंदा, काम धंदो काई छेनी किदो संत निंदा, केरो कैलास नाम लार रेवाळो। हा। कोनी काई शरीर रूपी जाया, परंतु नामेती लार उरन चले जाया। कारण हा। हमारे दीपक सरपंच, हमार नानक्या भाई सरपंच जी तांडेर झिलकरी जोडी आछे बोलरेच करन, म्हणून बी भूषण छ की भा तांडेर छिजा पर आछे बोलरेच करन, म्हणून सामती 51 रुपया, धन्यवाद। हा, श्रीराम साहेबराव राठोड, डोकरारो पोतो, ओर सामती। हा, उईच, उईच, उईच। 11 रुपया, धन्यवाद। अब श्रीराम शेषराव जाधव, उठो उठो मारा गोरो भजने सारू 21 रुपया, संगीतेम बोली चाय करन, ओर सामती 21 रुपया, धन्यवाद। कुई बोल, संगीतेम बोल। हा? उ संगीतेम केरो, तू दादराम केरो छी। एवढी हाबरेटी माई राव जायाजी। 11। कारण उठो उठो मारा गोरो। भजन हरिरो करलो रे, अरे परिया काळ भमरो, क्रोध घालरो एरो रे। उठो, उठो, मारा गोरो, भजन हरिरो करो रे। अरे परिया काळ भमरो, क्रोध घालरो एरो रे। अरे परिया काळ भमरो, क्रोध घालरो एरो रे। उठो, उठो, मारा गोरो, भजन हरिरो करलो रे। अरे परिया काळ भमरो, क्रोध घालरो एरो रे। अरे परिया काळ भमरो, क्रोध घालरो एरो रे। ईश्वरसिंह बापूजी भजनेरे भाई केलागो, उठो उठो मारा गोरो भजन हरिरो करलो रे। सरे परिया काळ भमरो क्रोध घालरो हेरो। आपणे पर एक दन काळ झपट मारन छ, कना ले जाय छ कोई केतु आयनी। हा, ओर साथोसाथ दीपक वसंत चव्हाण, सोनापूर सरपंच, वनु सामती 51 रुपया, धन्यवाद। गोरखनाथ संपत चव्हाण, 21 रुपया, धन्यवाद। ओर साथोसाथ योगेश प्रकाश राठोड पोतो, ओर सामती 51 रुपया। वैष्णवी प्रकाश राठोड पोती, 51 रुपया। संचिता प्रकाश राठोड पोती, 51 रुपया। श्वेता प्रकाश राठोड पोती, 51 रुपया। आनंद चव्हाण कवडा पोतीर छोरा, ओर सामती 51 रुपया। है काईच रे? अर्पिता चव्हाण कवडा पोतीर छोरी, ओर सामती 51 रुपया, धन्यवाद। हा, काईच, एक, एक। अविनाश विनायक राठोड, ओर सामती 51 रुपया। पोतो, हा। सगुणा अनिल चव्हाण पोती वाघीकर, ओर सामती 51 रुपया, धन्यवाद। करताणी बापूजी भजनेर माई केला, उठो उठो मारा गोरो, भजन हरिरो करलो रे, सरे परिया काळ भमरो, क्रोध घालरो एरो, ऊ थाळी कशेन वजारो छी रे। हा। करताणी, उठो उठो मारा गोरो, हा। भजन हरिरो करलो रे। सरे परिया काळ भमरो, क्रोध घालरो एरो रे। सरे परिया काळ भमरो, क्रोध घालरो एरो रे। गोविंद गोविंद हर घडी भजो, संसारेरो कारज सारो रे। सतधर्मेरी करलो कमाई, नेकीती पेट भरो रे। भजन हरिरो करलो रे। सरे परिया काळ भमरो, क्रोध घालरो एरो रे। सरे परिया काळ भमरो, क्रोध घालरो एरो रे। गोविंद गोविंद हर घडी भजो, संसारेरो कारज सारो रे। सतधर्मेरी करलो कमाई, नेकीती पेट भरो रे। उठो उठो मारा गोरो, भजन हरिरो करलो रे। सरे परिया काळ भमरो, क्रोध घालरो एरो रे। सरे परिया काळ भमरो, क्रोध घालरो एरो रे। करताणी गोविंद गोविंद हर घडी भजो, संसारेरो कारज सारो। सत धर्मेरी करलो कमाई, नेकीती पेट भरो। करताणी बापूजी के लागो, नेकीती काम करो, नेकीती पेट भरो, नेकीती कर काम मुखेती भजना, पण संसारी मोक्षरो धाम बण जावो। पण कना, ये बात आपणे अमलेरे माई लिया जना। हा, हा। संसारेरे माई आछे काम करे हुए, तो ओर नाम छ नेकी। हा। अमोल बजरंग चव्हाण, पोतो जमाई, रेवाळ पिंपळगाम। यायचं काय रे आता? 51 रुपया, धन्यवाद। म्हणून ती डर लागत जरा। धन्यवाद, धन्यवाद। करा ना। मत करो गोरो तारी मारी। नरक भोगियो भारी रे। वाह, वाह। काळ तो झडती लिय, ए जाय यमपुरी रे। उठो, उठो, मारा गोरो, भजन हरिरो करलो रे। सरे परिया काळ भमरो, क्रोध घालरो एरो रे। सरे परिया काळ भमरो, क्रोध घालरो एरो रे। बापूजी केरो, मत करो तारी मारी रे। तारी मारीती नास वेगो भारी, काळ करिय संहारी रे। उठो, उठो, मारा गोरो, भजन हरिरो करलो रे। सरे परिया काळ भमरो, क्रोध घालरो एरो रे। सरे परिया काळ भमरो, क्रोध घालरो एरो रे। गुरु ईश्वर से बापूजी केरो, मत करो तारी मारी, बस तारी मारीती नास वेगो भारी, काळ करिय संहारी। एक दन काळ आपणे पर संहार करेवाळो छ। करताणी बापूजी भजनेरे माध्यम माईती सुंदर अशा प्रकारे शब्दवाणी आपणे सारू मेलगो। हा, बाळू आडे, बापूर भजन दादरा चालेम बोलणो करन। 10 रुपया माई, 21 रुपया माई हाव भजन मळेनी बाबा। वन 500 रोज चाहवचो। जन हाव भजन मळच। हा। हाव। घणी ऑफर हेगी तारी, आप दादरा लानी आम। 10-10 रुपयाम कतराको ऑफर देव करे। आप चिठ्ठी बदलन चाले द। हाव। 1011 रुपया, 511 रुपया, हानू रे पर भापूरच बी बोले ना। कोणी काई? हा। करताणी ओन केला, बापू रूप धारो रे सावळो। सपनेमा हरदेमा पर लुंगी वाळो। ए बाबा। जोगी रूप धारो रे सावळो। सावळो, सपने हरदेम फर लुंगी वाळो। निर्मला श्रीराम राठोड, पोती बोडी, वर सामती 11 रुपया, धन्यवाद। अतरा ते बेती? हा। पण ज्यादा छ नी हो। ज्यादा शिक मेलो छ नी हो। मै ऊज केरी करन बापू रूप तारो सावळो, सपने हरदेम फर लुंगी वाळो। ईश्वर सिंह बापू शरीर रूपी चलेगो, परंतु काई सूरत तो चलेगी, पण कीरत जगेरे माई अमर वेगी। हा। करन उनके लाग, बापू रूप तारो एके हातेम तुंबडी, ओरे खांदे प घुंगडी, बस करा शंख वजाय वाळो। कुणी गई? आसो ईश्वर सिंह बापूजी वेन चलेगो। करन तारे माथे पर जटा। वा, वा। तारे माथे पर जटा, हाते कमडूला लोटा, घरे लगा दिनो कटा। बोलो राम, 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 रघुपति राजा राम। बाल पाप्यानी देव छोडे वाळो। तारे पगे पकड़ाऊ। अरे भाई। तारे पगे पकड़ाऊ, जोडलाया धीर कड़ाऊ, दारू बोटी रे चढ़ाऊ। बोलो राम, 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 रघुपति राजा राम। ओ माई भेळे वाळो। तारे बगले मा झोळी, तारे बगले मा झोळी, मारा मेरी आरोळी, फूल बनाना को गोळी। बोलो राम, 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 रघुपति राजा राम। भजन गाए वाळो। वेळेर बंधन छ, वेळेर अभावी मारो कार्यक्रम मात विराम दूचू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय।